हर साल 9 अगस्त के विश्व आदिवासी दिवस बड़े ही हर्षोल्लास और धूमधाम कर साथ में मनल जाएला। 9 अगस्त के विश्व आदिवासी दिवस संयुक्त राष्ट्र संघ द्वारा सन 1994 ईस्वी में लागू करल जाई रहे। आदिवासी दिवस मनाए कर उद्देश्य मुख्य रूप से आदिवासी आदमी मन कर अधिकार और स्थिति कर बारे में जागरूकता बढ़ाए कर लागिन, साथ ही ऐतिहासिक अन्याय मन के याद करे कर लागिन मुख्य रूप से आदिवासी दिवस मनल जाएला। आदिवासी सभ्यता समुदाय जो मुख्य रूप से प्राकृतिक से जुड़ल एगो सभ्यता और सांस्कृतिक है के और कहीं ना कहीं हमार भारत देश कर सांस्कृतिक और सभ्यता के बचाए के रखे है। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और नॉर्थ बंगाल आदिवासी स्टूडेंट एसोसिएशन बटले आज 31वां विश्व आदिवासी दिवस बागडोगरा अंतर्गत कदोपनी फुटबॉल मैदान में आयोजित करल जाई रहे। ई दिन आदिवासी दिवस कर सु अवसर में मुख्य रूप से बाइक रैली कर भी आयोजन करल जाई रहे। ई बाइक रैली घोषपुकुर से शुरू हुई के नक्सलबाड़ी होते हुए कादोपानी फुटबॉल मैदान में संपन्न करल गेलक। समारोह कर शुरुआत मुख्य अतिथि मनकर द्वारा वीर पुरुष मनकर तस्वीर में पुष्प अर्पित करके श्रद्धांजलि देवल गेलक। ई दिन आदिवासी समुदाय कर आदमी मने भारी संख्या में उपस्थित हुई रहे और आदिवासी समुदाय कर विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम के भी प्रस्तुत करल गेलक। आज कर कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हुई रहे राज्य अध्यक्ष बिरसा तिर्की, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद दार्जिलिंग जिला कर सचिव जुनस तिर्की कर साथ में और भी अन्य गणमान्य व्यक्ति मने। साथ ही साथ ये आज का दिन कि हम इनके मनाए जाएगी विश्व आदिवासी दिवस झंडा। साथ ही साथ ये महीना टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।